बाबा जेका असांजी महबूब क़यादत हुई तमाम बेहतरीन नमूने सां असांजा मौक़िफ़ पेश किया। सब खां पहिरियों मां चवंदुसि त असां पंहिंजो पाण खे ॾिसूं त असांजी कहिड़ी कोताहियूं आहिनि कि असां हिनमहिल पोइते पियल आहियूं। मां ॿ नज़म लिखिया हुया, नंढड़ा हिकिड़ो हुयो ए मुहनि जे दड़े जी मिटी, ए मुहनि जे दड़े जी मिटी छो इयां तूं एॾो फिटी, ए मुहनि जे दड़े जी मिटी छो वईयां तूं एॾो फिटी, छो भला तूं एॾो सुनसान आ, तुंहिंजी वसंदड़ वस्ती थी वीरान आ, छो भला एॾो तूं सुनसान आ, तुंहिंजी वसंदड़ वस्ती थी वीरान आ। सिंधू नदीअ जी झोलीअ में तूं, सिंधू नदीअ जी झोलीअ में तूं वॾे नाज़ नखरनि सां लुॾीअ लोलियूं, तुंहिंजूं गलियूं बि अॼु थियूं गवाही ॾियनि, का बि मिटी न हुई तो जहिड़ी सुखी, ए मुहनि जे दड़े जी मिटी। तो अखियुनि सां हज़ारे काहूं ॾिठियूं, तो बेवस धरतीअ जूं माऊं ॾिठियूं, तो अरगून तुरखान जा हमला सठा, तुंहिंजे सीने ते तुंहिंजा ई बचड़ा कुठा, तो अरगून तुरखान जा हमला सठा, तुंहिंजे सीने ते तुंहिंजा ई बचड़ा कुठा, तुंहिंजो बादशाह बि अण पूरो मिलियो, ऐं राया जो बि अचण लाइ छा थियो, तुंहिंजो बादशाह बि अण पूरो मिलियो, ऐं राया जो बि अचण लाइ छा हुयो, पाण सां गॾु कई रात दफ़न थी करी, न थींदी का वरंदी न सड़ड़ो करी, पाण सां गॾु कई रात दफ़न थी करी, पाण सां गॾु कई रात दफ़न थी करी, न थींदी वरंदी न सड़ड़ो करी, तूं अवाइले हुजण जो हुञाणवा, तुसां दुनिया में सिंधड़ीअ जी सुञाणवा, ॾिस तोखे थी हज़ारे वरह वया, तुंहिंजी तारीख़ अॼु बि आहे किटी, ए मुंहिंजे दड़े जी मिटी, ए मुंहिंजे दड़े जी मिटी। जी सिंध।